लोग हैं और मोर डिस्ट्रिक्ट है के जलपाईगुड़ी और ई जगह में आई जनजाति जे आहन और उ जगह में मैं आहन और यहाँ पाठ कर लगिन और पूरे और 5 लाख फ्री चिकित्सा का लगिन इ जगह में आहन और उ कार्ड बनाए के मैं बहुत ही खुश हूँ। और मोर नाम है सुमित्रा उरांव, कथामबाड़ी का नौतन बस्ती का ब्लॉक क्रांति, जिला जलपाईगुड़ी। अंतर लगी आए रहन मैं रेशन कार्ड नतून बनाबो कही। एखन यहाँ आके जानलो कि मोर सब में रेशन कार्ड तो हो जाए। पता लगला मोके एखन हो गेलक तो ठीक है, मना के देबन मोर रेशन कार्ड। কয়েকদিন তার পরে পিছে আউই নতুন কার্ড আউই মানে এটা মোর থেকে होला। मोर तो आहे, मोर लगे नहीं, मोर छवा मन लगे दौड़ा दौड़ी कर रहलो। मोर एखन छवा कर एखन यहाँ से ऑफिसर मन मोके लिख के देला ई कागज के। एखन ई कागज के लिख के मैं घरे रख दे, तो 5 दिन के पीछे मोर छवा मन लगी रेशन कार्ड आउई, तो मैं आउई तब रेशन कार्ड के पालो। मैं छवा मन कर बहुत खुशी लगला कि काले मैं इतना दिन में कूदत रहन, मैं नहीं पाए रहन, आज पालो तो बहुत खुशी लगला। तब से सार मन मोके कहना कि रेशन कार्ड पर फोन कर हो जाए कर पाना नहीं लगे ना, तो ठीक है, खुशी के बात है कि पर हो गेला। तब मैं का कर फोन कर कर जा रेशन कार्ड के भी मोके का लगे नहीं लगे तो नहीं सके दवा, मैं तो नहीं सकोना ई सब मन के यह लगे। मैं आ ए देखा आवेदन भारत में मैं देख काफी सब ही कागज पत्र के जमा देवे आए रहो, फ्री में पाबू। सब मन लगे भी, मोर लगे भी, भविष्य लगे हुई, तो मैं खुशी हम फ्री से पाबू, सब मन लगे আপনি গেছিলেন এখানে ক্যাম্পে গেছিলেন? আয়ুষ্মানের অ্যাপ্লাই করে আসছেন? আয়ুষ্মান, হ্যাঁ, জব কার্ডটা রিনিউ করে আসছেন? হ্যাঁ, জব কার্ডটা দিয়ে আসছি। আপনার এই যে চারটে দিন 5 লাখ টাকা পাবেন। এখানে টাকা হাতে দিবেন না। অসুস্থ হলে চিকিৎসা করার জন্য টাকা পাবেন। হ্যাঁ, পাবেন।